तो का हाल बा करे जा लोग। आज हम राधे श्याम रसिया के पेले वाला बानी और गुडू रंगीला के। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर ले के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लाड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो गुडू रंगीला के और राधे राम रसिया के पेलल जाओ। बहुत अश्लील गाना गावता लोग, तो कहीं का पेलाई करता नहीं, वीडियो के स्टार्ट करता नहीं। राधे श्याम रसिया भोजपुरी में आजोले नंबर 1 बा। अच्छा तो भैया जी के कहे के मतलब बा कि राधे श्याम रसिया भोजपुरी में आज भी नंबर 1 बा। ए भैया जी अगर नंबर 1 रहता ना तो भोजपुरी में गाड़ ना मरता, ठीक बा। पोली पखिया वे मूंगफली भातार सखी पोली पखिया वे मूंगफली। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि पली पखियावे मूंगफली। तो भाई लोग ई भौजी जौन बानू झूठ बोलता, पर सौए हम नुका के देखनी कि पली पर भैया जी निवरा के कर घचर घचर गाड़ में पेलत रहलन। तो ये कर बहिन चो झूठ बोलता हो, पर संगे देखनी कर बहिन चो पली पे पेलवावत रहे। आज एक बहिन चो बदल गेल। लाज लागता का भौजी? लाज लागता तोहर बहिन चो तो हमरे से पेलवाला घचर घचर। मतलब यार झूठ बोलता कर बहिन चो, काले देखनी पली पे पेलवावत रहे, आज एक बहिन चो बदल गेल। हम देखले बानी तोहर बहिन चो पली पे पेलवावत रहलू। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल होई तो लाइक सब्सक्राइब करिए और चैनल के सब्सक्राइब करिए, और जात कहता चैनल सब्सक्राइब करिए। तब तक के लिए बाय, कल मिलल जाई।